भानुप्रतापपुर उपचुनाव म प्रत्याशी के रायशुमारी बर बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव पर्यवेक्षक मन के करिस नियुक्ति। वरिष्ठ बीजेपी नेता रामविचार नेताम, वरिष्ठ विधायक शिवरतन शर्मा, राजनांदगांव सांसद संतोष पांडे, धमतरी विधायक रंजना साहू ल देहे गइस जिम्मेदारी। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल राज्य सरकार ऊपर जम के हमला बोलत कहिस, पाछू 4 साल म कोयला म प्रति टन 25 रुपया के हिसाब ले 3000 करोड़ के करे गइस वसूली। नेता प्रतिपक्ष ह भ्रष्टाचार अउ उगाही के लगाइस आरोप, प्रशासन ले रैली करे के मांगिस मंजूरी। बीजेपी के वरिष्ठ नेता ननकी राम कंवर के बेटा के नशा म हंगामा मचाए ऊपर आबकारी मंत्री कवासी लखमा तंज कसत कहिस, शुरू म जय श्री राम बोलथे अउ संझा दो-दो पैग लगाथे बीजेपी के लोगन। भगवान ल घलो नइ छोड़य त जनता ल कहां छोड़ही बीजेपी? भिलाई के नंदनी रोड ले शराब दुकान हटाए ल लेके भाजपा पार्षद के नेतृत्व म पाछू कई दिन ले चलत आंदोलन म बड़का संख्या म महिला, युवा अउ व्यापारी देवत हे समर्थन। प्रदर्शनकारी मन नगर विधायक अउ मंत्री के मुखौटा पहिन के बांटिस चखना अउ शराब। बीजेपी सह प्रभारी नितिन नबीन के बयान के बाद रायपुर म एनएसयूआई घलो करिस प्रदर्शन। नितिन नबीन के खिलाफ जम के करिस नाराबाजी अउ फूंकिस पुतला। एनएसयूआई जिलाध्यक्ष शांतनु झा कहिस, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ल लेके भाजपाई के पेट म काबर होवत हे दर्द? पेंड्रा म सड़क हादसा म बाइक सवार तीन लोगन के होइस दर्दनाक मौत। कोटमी चौकी इलाका म सड़क किनारे खड़े कंटेनर ले टकराइस तेज रफ्तार बाइक। तीनों युवक पसान के रहिस निवासी। कोटमी ले पेंड्रा मुख्य मार्ग म स्थित राधा स्वामी पेट्रोल पंप के सामने होइस हादसा। धान खरीदी शुरू होए के साथ ओडिशा ले धान के आवक होइस शुरू। दलाल मन चेक पोस्ट म तैनात कर्मचारी ले करत हे मिलीभगत। पकड़े जाए म स्थानीय बिचौलिया मन के लेवत हे सहारा। गरियाबंद देवभोग पुलिस टीम ह धूपकोट बस्ती म पिकअप ले 30 बोरा धान करिस जब्त। बिलासपुर बलौदा रोड म हिंडाडीह गांव कना खतरनाक मोड़ म अनियंत्रित होके पुल ले 20 फीट नीचे नाला म जा गिरिस तेज रफ्तार कार। हादसा के बाद गाड़ी म भरे लगिस पानी। युवक मन कूद के बचाइस जांजगीर चांपा बलौदा निवासी व्यवसायी अमित मिश्रा के जान। महासमुंद म इतवार रात पेड़ ले टकराइस अनियंत्रित तेज रफ्तार कार। हादसा म महासमुंद निवासी दू दोस्त के होइस दर्दनाक मौत। घोड़ारी से लहुटत बेरा होइस घटना। हादसा म कार के उड़िस परखच्चा। रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे म तेज रफ्तार कार के टक्कर ले बाइक सवार एक युवक के होइस मौत, जबकि दूसर युवक के हालत हे गंभीर। हादसा के बाद सड़क ले नीचे उतरिस अनियंत्रित कार। मुंगेली पथरिया थाना क्षेत्र के हे घटना। बिलासपुर एनटीपीसी सीपत स्टेशन म भ्रष्टाचार मुक्त भारत विषय म सतर्कता जागरूकता सप्ताह के करे गइस आयोजन। शासकीय स्कूल कौड़िया म भाषण प्रतियोगिता, त शासकीय उच्चतर माध्यमिक शाला दर्रा भांठा अउ जांजी म नुक्कड़ नाटक के माध्यम ले लोगन ल करे गइस जागरूक। बेहद आकर्षक प्रस्तुति ल देखे बर लइका मन के अलावा ग्रामीण मन रहिन उपस्थित। 30 स्कूली छात्र छात्रा मन लिहिन भाग। प्रतिभागी विद्यार्थी मन ल प्रतीक चिन्ह दे के करे गइस सम्मानित। कार्यक्रम म एनटीपीसी प्रबंधन ले प्रवीण रंजन भारती समेत कर्मचारी अउ स्कूली शिक्षक मन रहिन मौजूद। ग्रामीण मन के बहुप्रतीक्षित मांग अउ सुविधा ल देखत हुए बिलासपुर सीपत जिला पंचायत सभापति अंकित गौरहा ह ग्राम पौसरा म 13 लाख के लागत ले होवइया सीसी रोड निर्माण बर करिस भूमि पूजन। रोड बने ले सामान्य कामकाज म होही आसान। सड़क बने ले गौठान अउ मुक्तिधाम पहुंच मार्ग के समस्या होही दूर। अंकित कहिस, समग्र विकास बर सड़क के भूमिका रहिथे अहम। सीएम के विकास नीति म गांव, गरीब अउ किसान मन होवत हे लाभान्वित। ग्रामीण समस्या ल उचित मंच तक उठाना मोर व्यक्तिगत जिम्मेदारी। जनता के सहयोग अउ आशीर्वाद ल बताइस जरूरी। मौका म बेलतरा विधायक रजनीश सिंह रहिस मौजूद। बेमेतरा के झुलना गांव म 15 दिवसीय धान पैरा ले हस्तशिल्प चित्र प्रशिक्षण के करे गइस आयोजन, जेमा ग्राम के ही महिला अउ बालिका मन भारी संख्या म लेवत हे रुचि। श्री गणेश, महात्मा गांधी अउ कई प्रकार के धान पैरा ले बनाए जावत हे चित्र। प्राचीन काल म हस्तशिल्प ल देश विदेश म पहचान दिलाए अउ ग्रामीण महिला बालिका मन ल प्रशिक्षण दे के सहेली सोशल वेलफेयर फाउंडेशन के अध्यक्ष सबीना खान सिखाए के करत हे काम। रायपुर खरोरा समेत अंचल म जोरदार मनाए गइस देव उठनी एकादशी। घर म तुलसी माता के होइस पूजा। लोगन अपन घर म गन्ना के मंडप सजा के तुलसी अउ सालिग्राम के करिस बिहाव। रंग बिरंगी रोशनी ले जगमगाइस घर के हर कोना। जगदलपुर सिटी कोतवाली क्षेत्र म युवा मन के दू गुट म जम के होइस विवाद। चांदनी चौक म लगभग 10 ले 12 लड़का 1 घंटा तक एक दूसर ऊपर जम के चलाइन लात घूंसा। कुछ बात ल लेके दूनों पक्ष के बीच विवाद होइस, फेर देखते देखत विवाद मारपीट म होइस शुरू। बैकुंठपुर के ग्राम पसौरी म एकादशी के पूजा म शामिल होए गए महिला के घर म 1 लाख ले जादा के जेवर होइस चोरी। चोर मन अलमारी के लॉक तोड़ सोना के कंगन, हार अउ झुमका समेत कई प्रकार के जेवर अउ नगद 7000 चोर लेके होइन फरार। केल्हारी थाना म कराए गइस एफआईआर दर्ज। भिलाई के मैत्री बाग जू म व्हाइट टाइगर रोमा ह सावक ल दिहिस जनम। पूरा जू म खुशी के हे माहौल, सावक पूरा तरह ले हे स्वस्थ। मैत्री बाग के चिकित्सक मन के निगरानी म हे सावक। नन्हा सावक के नाम रखे गए हे सिंघम। राजधानी के मंदिर हसौद थाना क्षेत्र के अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म 3 साल पहिली होए अंधा कत्ल के खुलासा करिस पुलिस। मामला म तीन शातिर आरोपी ल करिस गिरफ्तार। पत्नी अउ बहिनी ले परसदा निवासी गार्ड देवेश जांगड़े के अवैध संबंध होए के शक म तीन दोस्त मन ही मिलके करिस हत्या। शराब पिला के मछली पकड़े के बहाना तालाब ले जाके बिजली तार से गला घोंट झाड़ी म फेंकिस शव। ट्रेन म शराब के तस्करी करत दू युवक चढ़िस जीआरपी के हत्थे। अमरकंटक एक्सप्रेस म युवक मन शराब के करत रहिन तस्करी। एसआरपी रेल रायपुर के निर्देश के बाद जनरल बोगी म दबिश देके दूनों युवक ल पकड़िस टीम। आरोपी मन ले 20 बोतल शराब करे गइस जब्त। रायपुर के कालीबाड़ी म होइस बड़का हादसा। गुरुकुल स्कूल के सामने पलटिस तेज रफ्तार स्कॉर्पियो। हादसा म चार लोगन होइस घायल। स्कॉर्पियो के उड़िस परखच्चा। घायल मन ल अस्पताल म कराए गइस भर्ती। कांकेर म युवती ले नौकरी के नाम म 8 लाख के ठगी करइया आरोपी दंपत्ति राजेश्वर अउ लता निषाद ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी राजेश्वर निषाद कोयलीबेड़ा ब्लॉक ग्राम पंचायत जनकपुर म रहिस सचिव अउ लता निषाद ग्राम कोलर म हे नर्स। आरोपी मन पीड़िता अउ ओखर भाई बहिनी ल स्वास्थ्य विभाग म नौकरी लगाए के झांसा देके 8 लाख के करे रहिस ठगी। कोरबा म जेल म निरुद्ध कैदी ल ऐशो आराम सुविधा उपलब्ध कराए बर जेल प्रहरी द्वारा परिजन मन ले घूस लेके भ्रष्टाचार के घटना ल अंजाम देवइया जेल प्रहरी ल जिला सत्र न्यायालय ह 4 बछर के सजा अउ 10,000 रुपया के अर्थदंड ले करिस दंडित। 2019 के हे पूरा मामला। कटघोरा जेल म बंद आरोपी शंकर रजक ल सुविधा उपलब्ध कराए बर जेल प्रहरी द्वारा पत्नी रोहिणी रजक ले 20,000 रुपया के करे गे रहिस मांग, जेखर शिकायत रोहिणी रजक ह एंटी करप्शन ब्यूरो ल दिए रहिस। मामला सेशन कोर्ट म चलत रहिस, जेन 4 बछर के बाद मामला के सुनवाई होवत ही जेल प्रहरी ल सुनाए गए सजा। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।